जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर मिनी व्लॉग में। रोज की तरह तैयार होके मैं अपन साइकिल में सवार होके निकल गे हवों मोर आईटीआई की ओर। आईटीआई में पहुँचते ही मोर दू झन पगली संगवारी मन मोर कर भागत भागत आत रहिथे अउ भकभकात रहिथे। तो फिर का, मैं भी ओकर मन के भकभकई में शामिल हो गेंव, क्योंकि पढ़ाई के साथ मस्ती मजाक होना भी जरूरी हे संगवारी हो। ओकर बाद फिर हमन आ गेन क्लास में, तो जहाँ पे मोर संगवारी करत हाबे अभी टाइपिंग। अउ विगत 3-4 दिन से हमर मैडम अभी हाबे छुट्टी में संगवारी हो, जेकर हमन भरपूर फायदा उठाते हुए खूब पढ़ाई लिखाई करत हन। इतना पढ़ाई लिखाई करत हन संगवारी हो। नहीं, झूठ बोल रहा है। No, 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 I'm telling you. पढ़ाई लिखाई करे के बाद संगवारी हो बज गे हावे 12, तो अभी हमन जात हवन लंच करे बर। और ठंडी के मौसम में बाहर में लंच करे के अलग ही मजा रहिथे संगवारी हो, तो हमन ह बाहर में ही लंच करथन। लंच करे के बाद संगवारी हो हमन ह फिर से चल दे हन क्लास की ओर, जहाँ पे हमन ला मिल गे हावे जाम। तो ओकर बाद हमन जाम खान संगवारी हो, फिर हमर मन के बीच में होइथे सीरियस मीटिंग कि करना का हे। ओकर बाद फिर हमन ह इरिटेट होके चले गेन क्लास के अंदर। मैडम आए नहीं हे, बोर लगत रहिसे, तो हमन खेलत रहेन चोर पुलिस। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। और ये मोर संगवारी ल देखो, हमन ला हमेशा की तरह बुलाए गिसे हॉल नंबर 1 में, जहाँ होना जाना कुछ नहीं रहे संगवारी हो, बस जाके हमन ला वहाँ भीड़ बढ़ाना रहिथे। वहाँ जाके हमन ला पता चलिस कि आज हवे विश्व दिव्यांग दिवस, जेकर उपलक्ष्य में हमर दुर्ग जिला के वकील मन आके हमन ला कुछ कुछ भाषण वगैरह सुनाइस हावे अउ हमन के कर्तव्य बताइसे, जेला सुन के हमन ला आ गे रिहिसे बहुत जोर से नींद। फिर भी ताली बजा हन संगवारी। इसे करत ले संगवारी हो गे हावे छुट्टी के बेरा और हमन निकल पड़े हन अपन घर की ओर। तो आज के मिनी व्लॉग यहीं तक संगवारी हो, आशा करथन कि अच्छा लगिस होही।